तमन्ना यही है कि जब नज़ा के आसार पैदा हो, तमन्ना यही है कि जब नज़ा के आसार पैदा हो, खुदा का ज़िक्र लब पर हो दिल में हो जलवे मोहम्मद के, खुदा का ज़िक्र लब पर हो दिल में हो जलवे मोहम्मद के। और फ़क़त मिस्र के बाजार ही में ज़िक्र यूसुफ था, फ़क़त मिस्र के बाजार ही में ज़िक्र यूसुफ था। खुदाई है जहाँ तक होते हैं चर्चे मोहम्मद के, और मलाइक अर्श से आते हैं चौखट चूमने उनकी, मलाइक अर्श से आते हैं चौखट चूमने उनकी। बशर क्या समझेगा अल्लाह रे रुतबे मोहम्मद के, बशर क्या समझेगा अल्लाह रे रुतबे मोहम्मद के। हज़रात, सैयद साहब किबला का खिताब होने वाला, उससे पहले बस हमारे जो उलमाए किराम, सादात किराम तशरीफ ला चुके हैं माशाअल्लाह। हमारे सैयद मीर मोहम्मद साहब जो आदमी वाले तशरीफ लाए हैं माशाअल्लाह। इनका जो लाइव चैनल भी चल रहा है, जो है नाम से चैनल है माशाअल्लाह, वो भी जो है इस पूरे प्रोग्राम को जो है माशाअल्लाह कवर कर रहे हैं। और सादात किराम जो है मैंने पहले नाम लिए हैं, जो सैयद मीर मोहम्मद साहब है सैयद हैं और हमारे सैयद साहब सैयद मिथन साहब जो हमारे एक सियासी रहनुमा माशाअल्लाह बहुत बड़े अच्छे जो है कौमी रहनुमा है माशाअल्लाह, वो भी इस जलसे में तशरीफ रखते हैं। इनकी मौजूदगी माशाअल्लाह जो है इस जलसे में कामयाबी की जमानत है। और भी सादात कराम है, उलमाए कराम है, तो इनका हमें तशक्कुर पेश करने के लिए मौलाना मोहम्मद आदम साहब उस्ताद मोहतरम 5 मिनट के लिए तशरीफ लाएंगे और इनका सबका जो है तशक्कुर पेश फरमाएंगे। और उसके बाद में जो है सैयद साहब किबला का जो है खिताब होगा। नारे तकबीर, नारे रिसालत, हज़रत अल्लाह मौलाना मोहम्मद आदम साहब किबला। सही साहब नहीं तो बार बता छोटे छोटे मौलमा जो है बार बार कर रहे हैं। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं इज़्ज़त माब मखदूम मिल्लत अशाह सैयद नूरुल्लाह शाह साहब किबला और सैयद गुलाम शाह साहब किबला सरपंच भागनूर, उनको तशरीफ नहीं लाए। सैयद इकबाल शाह साहब किबला मस्त कलंदर, उनका बहुत बहुत शुक्रिया। सैयद मिठन शाह साहब किबला सरपंच आलम सर, माशाअल्लाह कौम मिल्लत का बड़ा दर्द, आप उस पार तशरीफ ले गए। मैं थोड़ा मगमूम था, हालात कुछ ऐसे हुए, वहां कोई आमिल छोड़ा गया, आमिलीन से जाके मिले और मेरे लिए बहुत दुआएं करवाई। मैं हज़रत का मशकूर ममनून हूँ। सैयद सोहबत अली शाह साहब किबला, सैयद शेर मोहम्मद साहब किबला, अपने बीच में सैयद मीर मोहम्मद शाह साहब किबला है, आप अरटी के बुजुर्ग, अल्हम्दुलिल्लाह अरटी के बुजुर्ग दारुल उलूम इसहाकिया से बहुत नजदीक रहे हैं। शिकस्त बुजुर्ग 1985-86 में वहां आया करते थे और वहां लोहारों की बस्ती में वहां तशरीफ रखा करते थे। और सैयद साहब मिठी थर 11 बोरा में ये चैनल आपका चल रहा है और मैं भी उसमें सदस्य गण हूं। माशाअल्लाह अपने यहाँ की जो सकाफत है ना मालूद शरीफ, वो नई नस्ल में अब कोई पता ही नहीं है। ये बेचारा हाजी मोहम्मद खान एक अपने गांव में 2-4 और उनके साथ हूं ही करके वो साथ में मौलूद पढ़ते हैं, यानी सुर में सुर मिलाएंदा। ये सुठो गाल है माशाअल्लाह। लेकिन हाजी मोहम्मद साहब खान साहब माशाअल्लाह इस काम में पेश पेश रहते हैं। तो सैयद मीर मोहम्मद शाह साहब किबला अपना मिठी थर चैनल लेकर के तशरीफ लाए हैं और सैयद साहब को बाकायदा मदऊ किया गया है। सैयद शेर मोहम्मद शाह साहब किबला आलम सर और सैयद इकबाल शाह साहब मस्त कलंदर बांगलोर और हमारे उस्ताद मोहतरम मुफ्ती शेर अहमद खान साहब किबला के यूं को शहजादे रूहानी तो कब नहीं होगा, और हजरत के नायब माशाअल्लाह नायब शेर राजस्थान अल्हम्दुलिल्लाह मेरे बिरादर कबीर मौलाना मोहम्मद अयूब साहब किबला। उस जमाने में दारुल उलूम ज़ियाउल मुस्तफ़ा में पढ़ता था। आपके वालिद मोहतरम मरहूम मांझी खान साहब की दस्ते शफकत रही। और जैसा कि आपने बताया वो जमाना जिस जमाने में बाड़मेर पढ़ता था, वहां मैं छोटा सा था इस बच्चे के बराबर, तो उस वक्त मुफ्ती शेर साहब किबला ने डोगरा पास में बैठा सबोज का, कहा इस बच्चे को तुमने कहा यहाँ रखा यार, जोधपुर भेजो। अल्हम्दुलिल्लाह अपने बड़े होते हैं ना, चाहे वो दुनिया की, हम सोचते हैं दुनिया में सरपंच की घर से नहीं,। गांव का बड़ा होता है उसकी बड़ी सोच होती है। ڏوڪري ائين هٿ جهلي چيو هو سر راجستان ۽ مان جو ڏوهترو آهي۔ الحمدلله آج تڪ سيد مٺن شاھ صاحب قبلا آج تڪ مفتي شير احمد صاحب قبلا ڪان ڊونگرپور را ڪان بانسواڙا را ڪان اديپور را الحمدلله کشمير تڪ مفتي صاحب اس فقير کو بھيجتے ہیں جو کچھ بھی نہیں آتا مجھے۔ میں اپنے آپ کو بہت ادنا سمجھتا ہوں۔ الحمدلله حضرت کا جہاں بھی پروگرام ہوتا ہے۔ ابھی سیلاؤ شریف میں پروگرام تھا، مفتی صاحب نے کہا بیٹا میں نہیں جاتا ہوں، میں نے میرا پہلے طے کیا ہو، میں نے کہا وہ ہم سنبھال لیں گے۔ اپنے علاقے میں مرغی دھار برابر بھی کہہ رہے تھے نا۔ الحمدللہ سیلاؤ شریف تو حضرت آپ جائیں، وہاں میری اتنی حیثیت نہیں ہے۔ وہاں مخدوم ملت سیر صاحب قبلہ ہیں، مخدوم تھر ہیں، قطب تھر ہیں، وہاں آپ کے قدم ہوں گے، ادھر میں گنگا نگر سورت گڑھ جا کے سنبھال کے آ جاؤں گا۔ الحمدللہ ان بزرگوں کا بڑا اپنا آدمی اگر بلند ہوتا ہے نا تو اپنے آدمی کو کھینچ لیتا ہے۔ اپن کہتے ہیں نا آریسر ہیں، نروڑی ہیں، سمیجو ہیں، اے رومو ہیں، یہ چھد۔ الحمدللہ مجھے کوئی جانتا نہیں ہے۔ ابھی کئی لوگوں نے کمنٹ کیا کہ صاحب یہ آدم صاحب قادری کب سے بنے، تو پیدا نہیں ہوا۔ وہ بچہ میرے پاس جو شاگرد پڑھا ہوا ہے، اس کا استاد وہ میرا شاگرد ہے، جس کے پاس پڑھ کے آیا وہ، سمجھے نہیں؟ بیچاروں کو پتہ ہی نہیں۔ ابھی مولانا ایوب صاحب قبلہ نے سمجھے نا کتنی اچھی بات کہی کہ جو ہے چاہے وہ کسی پیر کا مرید ہے، سب کا پیر پیرانے پیر دستگیر عبد القادر جیلانی ہے۔ اگر نسبت چاہے وہ سکندری ہے، چاہے وہ سہروردی ہے، ہم سید صاحب کی ذمہ داری ان کی موجودگی میں عرض کر رہا ہوں، علم کے ڈونگر ہے، علم جا پہاڑ ہے، الحمدللہ یہ جبل قسم، یوں سمجھیے نور کے سا ماشاءاللہ علم کے پہاڑ ہیں۔ یہ ہمارے اور سادات اکرام ہیں، آل رسول ہیں۔ ہم جس خانوادہ میں رہتے ہیں، ہمارے ایک بزرگ تھے غریب علی شاہ سائیں، آپ فرمایا کرتے تھے سائیں صاحب ہکڑو آیو ہوتے ننڍو ٻار، ان جو منهن هٿ چميو ڪونه۔ فقیر صاحب نے کہا میاں آدم، چاہے سید 100 سال کا ہو اور چاہے سید دودھ پیتا ہو، دونوں کی عزت برابر کرو۔ فقیروں کی بارگاہ میں کیا ملتا ہے؟ کہا نہیں بیٹا، ان کا مقام ہے، یہ حسن حسین کی اولاد ہے، چاہے دودھ پیتا سید ملے، چاہے 100 سال کا سید ملے، دونوں کا ہاتھ چومنا فرض ہے۔ اس لیے ان ایک سید ہکڑو کون تو ملے پروگرام میں، اتنا سارا سمجھ ٹھکرن دے بیچ میں ہے۔ یہ کوندرے کے اپنے آپ کو چوٹن کے راجپوت کہتے ہیں، یہ راجپوت بعد میں، پہلے کوندرا راجپوت ہے۔ ہاں، لیکن الحمدللہ اللہ کا بڑا کرم ہے، سید صاحب قبلہ کی مہربانی، یہ پورے سادات کرام لے کر کے آگے۔ ہاں، یہ سب ان سیدوں کا سید قطب تھر کبیر شاہ صاحب قبلہ فرماتے تھے یہ آدم ای سلسلو ہینئر وارو کو نہ ہے۔ الحمدللہ سید پیر حاجی علی شاہ رحمۃ اللہ تعالی علیہ سے ہلے پیو، انہیں وقت سان هي سلسلو هلي پيو۔ بيشڪ اسين سيد آهيون پر اسان جي سنگت ڪونرا ۾ وڌيڪ آهي۔ الحمدللہ ایک تاریخ ہوئی، کومرا جامع مسجد سے میرے پاس فون آیا، اس مسجد سے فون آیا کہ صاحب دارالعلوم واری رسید اجاں تک آئی گیا نہ ہے۔ یہ درد ہے، یہ محبت ہے۔ میں وہاں بیٹھتا ہوں اس طرف، لیکن مجھے پیغام آیا کہ صاحب پیغام پہنچاؤ مولوی باقر صاحب کو۔ میں نے فوراً فون کیا۔ آپ لوگوں کی اس صحیح محبت، صحبت تالے ترا تالے کند، صحبت سالے ترا سالے کند۔ میں تقریر نہ کندس، بس اپنا مدرسہ فیضان ولایت شاہ، مدرسے کا نام ولایت، گوٹھ کا نام بھی گوٹھ کونرو ولایت شاہ۔ اصل کونرا وہ یہ مرشد کے نام پہ قربان ہو گیا، کونرا ولایت شاہ۔ یہ مدرسہ 2012 میں قائم ہوا، راجستھان مدرسہ بورڈ سے پنجین ہوا۔ اس مدرسے میں قرآن شریف کی شروعات میری سے ہوئی الحمدللہ۔ مولانا شکر الدین صاحب، مولانا جلال الدین صاحب سنگراسی، ان کے شاگرد استاد ہدایت اللہ خان، ان سے میں نے قرآن پڑھا۔ اس وقت مدرسہ جال کے نیچے چلتا تھا۔ میرے استاد مفتی اشفاق حسین صاحب کے ساتھ میں مفتی ولی صاحب کے یہاں آیا، کہا مولانا لوگ بڑی بڑی بلڈنگیں بناتے ہیں، ارے بلڈنگوں سے تعلیم نہیں پھیلتی ہے، بزرگوں نے جال کے نیچے بیٹھ کے پڑھایا ہے۔ یہ سید صاحب وہاں بیٹھے جہاں کوئی بلڈنگ تھی نہ کوئی اور تھی، مفتی ولی صاحب نے ایک توپ کا مفتی ہم کو ہیرا دے دیا۔ میں نے عید کے بعد میٹنگ کی، کہا سائیں آدم صاحب سب کی کے میں گھراؤ، پانچوں سائیں دا ہر حال میں چن خبے نالا بن مولوی پے بن کن ہو تو منے گونے، پر سید صاحب قبلہ سنا دیکھا رہے کہ مرتبہ ہر حال میں۔ अचे ना ना आए ना आए। मैंने कहा 3 दिन पहले सैयद साहब के प्रोग्राम 12 महीने पहले लोग जाके बुक कराते हैं, गाड़ी लेके जाते हैं, सरपंच वगैरह जाते हैं। मैं अदना सा फकीर हूं, लेकिन सैयद साहब कोंदरे की मोहब्बत को सलाम, सैयद साहब की मोहब्बत को सलाम कि आपने सारे प्रोग्राम कैंसिल फरमा के, क्योंकि आप माशाअल्लाह हमारे पूरा मरकज स्तर के जो है आप सरबराह आला है, जिधर निकलते हैं लोग फूलों की बरसात करते हैं। हमारे पास कुछ नहीं है, पुरानी संगत आए निभाए पर अंज वॾो एहसान है। मदरसा कागजों में तो 2012 में हुआ, 1983 में मैंने कुरान शरीफ यहाँ पढ़ा है। मेरे साथी मेरे सामने करीब 40-50 मुल्ला हिदायतुल्लाह खान ने पढ़ाया। बच्चों आज भी याद रखो, अपना उस्ताद उस्ताद होता है, उस्ताद का अदब करोगे, मरकज से जुड़े रहोगे, तरक्की गामजन होते रहोगे। अपना मदरसा दारुल उलूम, इस मदरसा फैजान विलायत शाह में 100 से जायद बच्चों ने कुरान शरीफ खत्म किया और दीगर इदारों में जाकर के फारिग हुए। ये बेटा अब्दुल सुभान, ये यहां पढ़ा, मैं भी यहीं पढ़ा, मेरे उस्ताद सामने बीच में बैठे होंगे, हिदायतुल्लाह खान। मुफ्ती शेर साहब किबला एक मरतबा आए, मैंने देखा मुल्ला बैठा और जा रहे थे, उठे, ये केरो गोठ है पंहिंजे कुम्हारनि जो, उन गोठ में हजरत ये कोन कहे मेरा उस्ताद जा हाथ चूमा। मुल्ला साले कल पढ़ के साहब मैं बुखारी पढ़ा रहा हूँ, आदम साहब तो एबेले गले में पढ़ाते हैं, एहतराम क्या करूं, और वो मुल्ले की जाके मुफ्ती शेर हिंदुस्तान होकर के अपने उस्ताद का हाथ चूम रहा। क्या मेरा उस्ताद कुरान मुझे इसने पढ़ाया है। अपने उस्ताद का जब हम एहतराम करेंगे, दुनिया शागिर्द तुम्हारी इज्जत करेगी। यहां से बच्चे जो है पढ़ करके साथ से फारिग हुए, उसमें सर फहरिस्त में भी हूं। यहां से मेरी कुरान की तालीम यहां से हुई है, 1983 में यहां पढ़ा। और फिर सैयद कबीर शाह साहब किबला ने और यहाँ के जो है हमारे सरपंच साहब, साबिक प्रधान साहब, उनकी सरकर्दगी में मुफ्ती शेर अहमद साहब ने किबला ने हाथ पकड़ा, वहीं पढ़ा भी, आज पढ़ा भी नहीं रहा हूँ अल्हम्दुलिल्लाह। मुझे वहां पे पढ़ाते हुए 24 ईयर्स हो गए हैं, 24 साल मुझे पढ़ाते हो गए और 10 साल मैंने वहां पढ़ाई की और MA मैंने अलीगढ़ यूनिवर्सिटी में किया आपकी दुआ से। और राजस्थान फौज, गवर्नमेंट फौज के अंदर भी मैं गया, लेकिन किसी बिना पर सुन्नी टनाटन होने की वजह से मेरा सिलेक्ट नहीं हो पाया था। 1000 मौलवियों में, पंडितों में सबसे नंबर 1 पे आया था। ये पीर साहब कुतुब थर की करामत है। जामिया इसाकिया में बच्ची अपने यहाँ से मदरसे से जो पढ़ के गई, वो अभी मदरसा अपना यहाँ है खातून जन्नत सईद अली बख्श कॉलोनी, इस मदरसे में बच्ची पढ़ा रही है, मेरी भांजी है गौसिया बानू। कुरान शरीफ यहाँ पढ़ा, फिर मैंने वहाँ मदरसा लड़कियों वाला जोधपुर में मदरसा फातिमा, वहाँ वो फारिग हुई और अभी अपने मदरसे में पढ़ा रही है। ये इस मदरसे की जो है काविशों का समरा है। और एक दूसरा मामला ये है, हमारे यहाँ पे 2 मौलवी 2 मास्टर हैं, जिसमें 2 मास्टर 1 मौलवी की तनख्वाह वकील शाकिर साहब देते हैं। कभी मैंने कहा साहब इधर उधर चंदा करवा दूं, कहा नहीं साहब चंदे की कोई जरूरत नहीं, मेरा नाम मत लेना। मुझे सख्त मना किया, मैं तू मेरा भाई होने की हैसियत नहीं, मेरे दूसरे भाई सरपंच हैं, उनको जज्बा पैदा होगा, दूसरे मास्टर भी हैं, कोनरे में 56 वकील भी हैं, वो एक एक महीने की तनख्वाह देंगे तो और कॉलोनियां आबाद हो जाएगी। एक सैयद साहब की निस्बत से और करूंगा, खुदारा जुमा हम अदा के ढाणियों में न करें, पंज वक्ता नमाज पढ़ते रहें, ईद की नमाज आप ढाणियों में न पढ़ें। सैयद कबीर शाह साहब किबला वो उस जमाने में 1992-93 में तशरीफ लाए, मुखे पूछाऊं, यही दर्द था मौलवी शकरुद्दीन साहब किबला का, वहां से सिंध के उस पार में जो जलालुद्दीन साहब के शागिर्द थे, मुझे फोन के जरिए कहा मौलाना कोंदरे में जेकर मुखे लगे तो ता आई थोड़ा सा ठीक लगो था, आई हिम्मत करो, कोंदरो तमाम जो हिक जात है ईद पढ़ो ताकि गैर ॾिसे, जॾहिं 5-7 माण्हू टोपी पायल ॾिसूं था तॾहिं 1000 जी तादाद में नज़र अचूं था। तंहिं करे पाण खे खपे त पाण जुमो हिक जाइ ते क़ाइम करूं। एक मस्जिद ये फैजान विलायत शाह है, ये पीर कबीर शाह साहब किबला ने जुमा शुरू करवाया। इधर ये गांव वाली मस्जिद पहले से जामा मस्जिद है, बकिया ढानियों में आप जुमा पंज वक्ता नमाज पढ़ो, जुमा की नमाज वा खुदा रो आप कायम मत करो। यहाँ पे जो मदरसा चल रहा है, ये रमजान शरीफ में भी मदरसा कायम रहा। मैंने कहा मदरसा बंद कर दे शाकिर, कहा कुरान शरीफ तो पढ़ रहे हैं यार, कुरान पढ़ेंगे मुर्शिद को बख्शा देंगे। बच्चे पढ़ रहे तो 100 बच्चियां कुरान शरीफ पढ़ रही है माशाल्लाह, 2 मास्टर 1 मौलवी पीर साहब, मैं माफी चाहूंगा बस। और इसकी तनख्वाह शाकिर अपने जेब से दे रहा है। यहां से पढ़ करके एक बच्ची गई है जो BSTC कर रही है, नाम गौसिया, बाप का नाम मरूम लखमीर खान वल्द भीखा खान हालानी। ये बच्ची BSTC कर रही है, जो यहां से बच्ची 5वीं पढ़ करके गई है और इसके परसेंटेज 91 पॉइंट से जायद। रिजल्ट पार कर गई है। अल्लाह ताला ये यहाँ के मास्टरों की, असातिज़ा की, और मैं तो कहता हूँ कोंदरे का हर कर्मचारी इसमें शामिल है। ये हमारे खानू खान साहब बैठे हैं पुलिस वाले, ये कहीं बेचारे होते हैं, लोग कोई आते हैं। अभी कुछ दिन पहले सईद इब्राहिम शाह फ़कीर इब्राहिम का फोन आया, अरे यार खानू अॻिते बीठो आहे, मोल साहब फोन करे मां असां वटि को रिज़ा को कागज़ कान्हे, अॻिते बीठो आहे। अल्हम्दुलिल्लाह मौलवी साहब का फोन जाता है, सैयद साहब का नाम लेते हैं, फौरन काम कर देते हैं। अल्लाह ताला उनको कायम दायम रखे। मैं तमाम आए हुए उलमा इकराम का शुक्रिया अदा करना चाहता हूँ उर्स कमेटी की तरफ से। आप सबका बहुत बहुत शुक्रिया। वो उधर से लेके यहाँ तक माशाल्लाह बामनोर, धोबली और क्या कहते हैं आपका अरटी शरीफ, उधर उत्तरबा गडरा रोड, वहां से भी लोग माजी खां वगैरह आए हैं। मैं सबका बहुत बहुत मशकूर हूं। बच्चों ने माशाल्लाह 3 दिन से सैयद साहब के काम कर रहे हैं और फराद में नौजवानों का इतना जज्बा है कि 2-2.5 लाख रुपए सुन्नत आ जाती है और अल्हम्दुलिल्लाह मैं उस पैसे को हाथ में लगाता हूं, मेरी कमेटी शुदा तय है। और एक बात मैं कह के गुजरूंगा, हमारे कोंदरे में तो बहुत पहले जलसे होते थे सैयद साहब, लोग आज भी कहते हैं कि आदम साहब ने एक नई बिदत शुरू कर दी तकरीर की। असें बकर वॾे खाए खेल खत्म करा, तकरीर करण वारा कोन्हे। लेकिन सईद कबीर शाह साहब किबला की मेहरबानी, मुझे का बेटा आदम कुनी त पंहिंजे पीर जी तूं कर, बेशक असीं उते वेंदासीं, असें हुन पीर जा भाउ आहियूं। जॾहिं बाबो हलियो वञे थो तॾहिं काके जो फर्ज़ बणे थो, इहे बि नूर आहिनि, उहो बि नूर आहिनि, इहे बि सैयद आहिनि, उहो बि सैयद आहिनि। तेरी नस्ल पाक में है बच्चा बच्चा नूर का, तू है नूर तेरा सब घराना नूर का। इनकी नजर हम पे पड़ जाए, आंख बंद कर दो तो गोया मुर्शिद पीर विलायत शाह पे आपकी निगाह है। निगाह वली में वो तासीर देखी, बदलती हजारों की तकदीर देखी है। इस्तकबाल कर का इस्तकबाल कर। सुभान अल्लाह, माशाअल्लाह, बहुत ही शानदार जो है आपने इजहार ख्याल फरमाया और यूँ समझो कि ये कहकर के गुजर गए कि ख्वाहिश नहीं गिरते फूल झोली में, वक्त की शाख को मेरे दोस्त हिलाना होगा। कुछ नहीं होगा अंधेरों को पूरा कहने से, कुछ नहीं होगा अंधेरों को पूरा कहने से, अपने हिस्से का दिया खुद को ही जलाना होगा। माशाअल्लाह, आइए हमारे इससे स्टेज के रूहरवान और आखिर कड़ी की बारगाह में अरीजा पेश करने जा रहा हूँ। ये हम सब की निगाहों का मरकज गुलिस्तान आरज़ू के गुलाब है और मेरे पास अल्फाज भी नहीं है और सैयद साहब किबला माशाअल्लाह मुझ पे मेहरबान भी है और ये भी है कि तारुफ कराना अपना जो है पसंद नहीं फरमाते, कहते हैं कि मैं खुद इस कौम के दरमियान में रहता हूँ और मुझे अच्छी तरह जानते हैं, तो हमारे तारुफ कराने की जरूरत ही नहीं है। और इसलिए कि हमारे इमाम आला हजरत ने एक ही शेर में सब कुछ कह दिया कि तेरी नस्ल पाक में है बच्चा बच्चा नूर का, तू है आने नूर तेरा सब घराना नूर का। आइए सैयद साहब इस्तकबाल, सैयद साहब किबला का इस्तकबाल मोहब्बतों से करेंगे। वक्त कुछ हो चुका है, तबीयत वाली है, इसलिए आप जो है मोहब्बत से जो है इस्तकबाल करेंगे। नारे तकबीर, नारे रिसालत, हजरत अल्लाह मौलाना सैयद नूरुल्लाह शाह बुखारी। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। इस्तकबाल उलमा इकराम का होगा, मैं सिर्फ ज़ियारत कराने के लिए। इस्तकबाल उलमा इकराम को हम सिर्फ ज़ियारत कराने लगे हैं। अल्हम्दुलिल्लाह। अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना। मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिलहु फला हादिय लहु। व नशहदु अन ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व नशहदु अन्न सय्यदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु सल्लल्लाहु तआला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अम्मा बाद, फअऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनू इत्तकुल्लाह व कूनू मअस सादिक़ीन। सुभान अल्लाह, सुभान। सदक़ल्लाहु मौलाना अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल अमीनुल करीम। व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन व शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सौदागर समुंड जा लाजूं लाल वटे। सौदागर समुंड जा लाजूं लाल वटे। अच्छा ओला आज जा चङा चिताए। सिर सभी शुगलात जा खूबा खूब खड़े। ست سکاڻيون سر ڪري. ڇھ ڇڄيريون وڏي. ساڍي 60 سيد چئي، پوري پڄائي. 12، 13، 15، 17 سينگاري. واھ سائين واھ. ملا معلم خبرون پڇي پروڙي. وسقاهم ربهم شرابا طهورا پاڻي پاڪ پيئيج. جنهن کي سڪي سڀڪو پرين سو پسيج. لڙ ۾ ڪيم لڙيج. سامونڊي ستڙ ٿئين. سيوا ڪر سمنڊ جي، جت جر وهي ٿو جال. سئين وهن سير ۾، ماڻڪ موتي لال. جي ماسو ملئي مال، ته پوڄارا پر ٿئين. سي پوڄارا پر ٿيا، سمنڊ سيويو جن. آندائون عميق مان، جوتي جواهرن. لڌائون لطيف چئي، لالون منجهان لهرين. ڪونهي قيمت تن، ملهه مهانگو ان جو. تقريرون مون کان اڳ ۾ توهان اسان جي مقتدر علماء ڪرام جون ٻڌيون. آئون آيس شروع ۾ غالباً شهزاده مفتي ٿر حضرت علامه مولانا عبدالمصطفيٰ جو شاندار بيان هليو پئي، تنهن کان پوء اسان جي علماء ڪرام جا نوراني بيانات اوهان ٻڌا. لاسٽ ۾ نائب شير راجسٿان حضرت مولانا محمد ايوب اشرفي قبلا ڏاڍو ناياب ۽ نوراني بيان پاڻ فرمايو، جنهن مٿي اسان کي عمل ڪرڻ گهرجي. بهترين بيان فرمايو. اسٽيج مٿي سادات ڪرام جي جماعت موجود آهي الحمدلله. سائين مٺن شاهه، سائين صحبت علي شاهه، شير محمد شاهه، اميد علي شاهه، سائين مير محمد شاهه ۽ اڃا به شايد سادات ڪرام جيڪو آهي سو موجود آهن الحمدلله. سائين اقبال شاهه اسان جي علائقي هن ٿر ريگستان جا اهي سادات ڪرام جيئن آسمان جا تارا ۽ آسمان جي خوبصورتي تارن سان آهي، ايئن اسان جي هن ٿر جي خوبصورتي ان سادات ڪرام سان آهي. تمام جماعت ڪونري جي آئون اوهان کي دل جي گهرا اٿاهه گهراين سان مبارڪباد پيش ڪريان ٿو جو غالباً مون کي ياد نٿو اچي جو ڪنهن جلسي ۾ ڳوٺ جي هڪڙي جلسي ۾ ايترا سادات ڪرام موجود هجن. اسان جا علماء فرمائن ٿا هڪڙو سيد جنهن مجلس ۾ موجود آهي ان مجلس جي مقبوليت جي ضمانت ٿي وئي هلي. تقريرون ٿي چڪيون، اوهان درود شريف پڙهو ته پوء آئون عرض ڪيان. اللهم صل علي سيدنا ومولانا محمد وعلي آل سيدنا ومولانا محمد وبارك وسلم. صلوا عليه صلاة وسلاما عليك يا رسول الله، صلاة وسلاما عليك يا حبيب الله صلي الله تعالي عليه وسلم. هي منهنجو ڳوٺ آهي، آئون تقرير نه ڪيان ته به هلي. آئون تقرير ڪريان يا دعائيه ڪلمات جي ڳالهه پوري ڪريان؟ مون کي چيو ائين ويو تقرير نه خالي دعا، آنجي مرضي. ته پوء آنجي ڳالهه مڃي، اسٽيج وارن جي به ڳالهه مڃي هڪڙو ڪم ٿو ڪريان، نه ڪو تقرير نه ڪو دعا، بس ڪچهري ٿا ڪريون 2 منٽ جي لاء، خالي ڪچهري، تقرير نه. آئون ٽي ڳالهيون ڪندس صرف. گهڻيون ڳالهيون؟ ٽي ڳالهيون ڪندس. انهي ۾ هڪڙي ڳالهه ڪندس رڍن جي. ڪهڙي ڳالهه ڪندس؟ رڍن جي. انشاء الله کي سمجهه ۾ اچي ويندي. ٻي ڳالهه ڪندس هڪڙي بهترين جيڪو اوهان جي فائدي واري آهي. ۽ ٽين ڳالهه ڪندس پيري مريدي جي. بس ٽي ڳالهيون ڪندس، چوٿين ڳالهه ڪونه ڪندس انشاء الله. جلدي تقرير نه ڪچهري، نه ڪو دعا يا ڪلمات، نه ڪو تقرير، صرف ڪچهري ته ڪريون 5 منٽ جي لاء. وري درود شريف پڙهو ته عرض ڪريان. اللهم صل علي سيدنا و مولانا محمد و علي آل سيدنا و مولانا محمد و بارڪ وسلم صلو عليه. صلاة و سلاما عليك يا رسول الله صلاة و سلاما عليك يا حبيب الله صلي الله تعالي عليه وسلم. پيري مريدي جي ڳالهه پوء ٿو ڪريان. پهرين هڪڙي اوهان کي خوشخبري ڏيڻ چاهيان ٿو. هيرا موتي ڄاڻو ٿا نه هيرا ۽ موتي جواهرات. سون کان به قيمتي ڪهڙي شيء آهي؟ هيرا ۽ موتي. جيڪڏهن ڪنهن کي هڪڙو موتي ملي پوي ته ان جي موتي ته ڪي ڪي اهڙا قيمتي آهن، ايڏا قيمتي آهن جو ساري دنيا ۾ ڪڏهن ڪڏهن هڪڙي موتي جي قيمت نٿي ٿي سگهي. بادشاهين جا خزانا کٽيو ٿا وڃن هڪڙي موتي جي قيمت لڳائڻ جي لاء ڪري. هڪڙي موتي جي قيمت لڳائڻ جي لاء ڪري. آئون اڄ اوهان کي اها خبر آهي ڀلا موتي ملن ڪٿي ٿا؟ موتي چون ئي ٿا درياء ۾ هجن ٿا. هائو نه؟ چون ٿا درياء ۾ موتي آهن. درياء جي تهه ۾ سپون هونديون، سيپي، سپ، ان سپ منجهه موتي نپجي ٿو. ائين چون ٿا. مون کي اڄ هڪڙي اهڙي درياء جي خبر ملي ۽ پتو لڳو ته ان ۾ موتي جام پيا آهن. ڪڍڻ چاهيو ٿا؟ ان درياء جو پتو ڏيڻ آيو آهيان اوهان کي. سمجهيا منهنجي ڳالهه منجهان؟ هڪڙي اهڙي درياء جو مون اڄ پتو لڳايو آهي، جنهن درياء منجهه موتي جام پيا آهن، هيرا جام پيا آهن. ڪڍڻ وارو ماڻهو کپي. تيار آهيو؟ ڳالهايو ته پوء ڳالهه ڪريان. سبحان الله. ان درياء جي ڳالهه ٿو ڪريان ۽ موتين جهڙي ڪوئي شيء معمولي ڳالهه آهي جيڪو هينئر جيڪڏهن اوهان کي ڪوئي چوي عام جا اچي ڪوئي ڪن تي چوي ڳالهه سڻي ٿو چئي ڇو چي ٻار آئون هڪڙي جڳهه تي ان پلا فلاڻي اڪ منجهه روپين جي ٿين جون ڍڳيون پيون هيون. روپيا ٿيون لڳا پيا آهن ڍڳيون پيون 2-2 هزار جي نوٽن جون. ته اهو چوندو ٻئي کي ڳالهه مه ڪر بيهه ڊوڙ ڪري ويندو اتي ڪٿي آهي. اهي پئسا ڪا شيء ڪونهي. روپيا ڪوئي چيز ڪونهي. موتي سچا هيرا انهي جو آئون پتو لڳائي آيو آهيان. جي کپن ته پوء وٺو ڏس ڏيان پتو ڏيان اوهان کي. پتو لڳائي آيو يقينن. ۽ جيڪڏهن ڳالهه ڪرڻ کان پوء ڳالهه ڪوڙي هجي ۽ سچي ڳالهه نه هجي ته پوء اڄ کان پوء ڪڏهن به جيڪو آهي سو منهنجي ڳالهه متان مڃو. انشاء الله سچي ڳالهه ڪندس. وري درود شريف پڙهو. اللهم صل علي سيدنا و مولانا محمد و علي آل سيدنا و مولانا محمد و بارڪ وسلم صلو عليه صلاة و سلاما عليك يا رسول الله صلاة و سلاما عليك يا حبيب الله صلي الله تعالي عليه وسلم. وڌيڪ دير ڪونه ڪندس. وڌيڪ اڳيون ڪوئي همراهه ويو ناسي ٽو ناسي ٽو ويو ۽ اڳي هينئر موبائل آهن موبائل سان خبر پوي ٿي ڀئي ڪٿي ڇا پيو ٿئي ڪٿي ڇا پيو ٿئي خبر پوي ٿي. اڳلي پراڻي وقت ۾ موبائل هئا ڪونه خطن ذريعي خبر پوندي هئي. خط لکندا هئا يا ڪوئي ماڻهو اچي وڃي ته خبر پوندي، ائين ته خبر پوندي ئي ڪونه هئي ڪنهن به حادثي جي، ڪنهن به واقعي جي ته هڪڙو همراهه هو ويچاري ان جو اٺ وڃائجي ويو، ناسي ٽو ويو، ڦرندي ڦرندي پنهنجي دوست جي ڍاڻي هئي ڪٿي، ڏٺائين ته ان دوست جي ڍاڻي ۾ وڃان پاڻي ٻاڻي پيان، ماني کيان، ڦوڪارو کائون ۽ اتان پوء اڳتي ويندس، اٺ جي پڳ کڻي اٺ جو. ان ڍاڻي وارو همراهه گذاري ويو هو، هن ويچاري کي خبر ئي ڪونه هئي. خبر پوندي ئي ڪونه، فون هئا ڪونه. هي ان ڍاڻي ۾ ويو، وڃي ڍاڻي جو اتاريو، پنهنجا اتارا، الحمدلله الله جي فضل سان پنهنجي قوم جا مولوي صاحب ايوب فرمايو پوي سنڌي قوم وڏي غيرتمند قوم آهي، پاڻ سڀ سنڌي آهيون، سو الله جي فضل سان ئي پاڻ سکيا آهيون عربن کان. ها اهو اصل ۾ رواج عربن جو آهي، اوطاق هئڻ گهر جي اڳ ۾، پٺيرو اوطاق هئڻ. اوطاق هر ڍاڻي جي اڳ ۾ هوندو آهي. اوطاق جو چوريو هو. هو همراهه آيو گهٽي منجهان وڙهيو ته هو همراهه جيڪو ان ڍاڻي ۾ گذاريو ان کي گهڻو ٽائيم ٿي ويو، ڳچ ڏينهن ٿي ويا هئا. هاڻي ماڻهو ٻيو گهر منجهه هو ڪونه. پايون وٺيون هيون. هو جهل کڻي ڇڏيائون ته ٻاين ڏٺو متان هن ويچاري کي خبر هاڻي پئي آهي جي هن جو ساٿي گذاري ويو تڏهن آيو آهي ڦاتائي عذرخواهي ڪرڻ آيو آهي. هو اچي اوطاق ۾ ويٺو ۽ ان ٻائي روئڻ چالو ڪيو. پاڻ رواج آهي نه افسوس سان روئڻ چالو ڪيو. هن کي خبر ئي ڪونهي ته ڪو هتي ههڙي نموني جو معاملو ٿيو آهي. هي ماٺ ڪري ويٺو. ٻائي خاصي دير رني. هن کي به دير ٿي کڙي کڙي نهاري. ڪڏهن ٻائي هاڻ روئي پئي، الائي ڄاڻ ڇو ٿي روئي. روئڻ بند ڪري مون کي ٽڪري کارائي ته آئون وڃان اٺ پٺيان. تو ڏکي گهاڻي، تو ڏکي لهرا چائون. خاصي دير انتظار ڪئين.